चौधरी साहब, नमस्ते। केह् हाल ऐ महाराज? ठीक ऐ। होर सनाओ? एह् केह् अज्ज बड़े समान समून लेइयै ते कुत्थै, केह् गल्ल ऐ? ओह् गड्डी दा इंतजार ऐ करा दा इक। अच्छा। ते इत्थै धुप्पा कैसी खड़ोते दे ओ? इत्थै छामां बौह्ना हा, बूह्टे थल्ले बैंच लग्गे दे, ते जां फिर आओ दकाना पर बौह्ने आं। नेईं, उत्थै गेदा हा बौह्ने आस्तै। अच्छा। उत्थै बौह्ना केह् ऐ डोगरा साहब, उत्थै खड़ोन निं होआ दा। केह् गल्ल? छड़ी मुश्क ऐ उत्थै। इत्थै कोई बेही सकदा उत्थै? चौधरी साहब, तुस ठीक आखा दे ओ, इत्थै ते इन्नी गंदगी ऐ कि दिक्खो, प्रशासन ने लक्खां रपेऽ लाइयै ते जित्थै जित्थै बी छां ही ना, छाएदार बूह्टे हे, उत्थै थल्ले ना बैंच लोआए हे लोकां दे बौह्ने आस्तै, लोकां दी सुविधा आस्तै। पैसेंजर शैड बनाए हे, धुप्प छां बरखा होऐ ते चलो बंदा पैसेंजर शैड थल्ले बौंह्दा। बौंह्दा। लेकिन बड़े अफसोस कन्नै आखना पौंदा कि जित्थै जित्थै बी एह् जगह बनाइयां हियां ना बौह्ने आह्लियां, बौह्ने आह्लियां। ते पैसेंजर शैड, उत्थै उत्थै ही एह् मंगते ते जेह्ड़े ने एह् पागल, इ'नें कब्जा जमाई लेदा। मी लगदा ऐ पागल घट्ट जां मंगते घट्ट, नशेड़ी बी इं'दे बिच आए दे होंदे। एह् तुसें गल्ल बिल्कुल 16 आने आखी ऐ। इं'दे बिच अद्धे जेह्ड़े न ओह् नशेड़ी जे। ते प्रशासन गी चाहिदा ऐ कि एह् जम्मू शैह्र च इन्नी खूबसूरत जगह च पैसेंजर शैड ते एह् बैंच लोआए हे, ते कम से कम इ'नेंगी, इं'दे पागलें कोला ते एह् जेह्ड़े भिक्ख मंगे न जां मंगते न, इं'दे कोला मुक्त करान। हां। ते लोक जेह्ड़े न ओह् कुतै धुप्प छां आवै ते कुतै इत्थै बौह्ने आह्ली जगह जेह्ड़ी ऐ उत्थै कुतै बेही सकन, बेही सकन। बेही सकन। ठीक ऐ नी? बिल्कुल स्हेई ऐ। ते एह् प्रशासन दा फर्ज बनदा। फर्ज बनदा कि इं'दा बी कुछ करन, जेह्ड़े एह् पागल न जां जेह्ड़े भिक्ख मंगे न, इं'दा बी कोई रैह्न इं'दा बी कोई रैह्न बसेरा बनाना चाहिदा इं'दे आस्तै। एह् साढ़ी।